लाल बटन पे क्लिक करके चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही घंटी वाले बटन को दबा दें ताकि आप हमारा वीडियो सबसे पहले देख सकें। नमस्कार भैया लोग, हम आ गए बानी रहुआ सबके सामने एगो जबरदस्त न्यूज़ लेके। सबसे पहले रहुआ सबसे माफ़ी मांगब काहे हम 2-3 दिन से कोनो वीडियो अपलोड नहीं कैले बानी काहे कि थोड़ी तनी हमार तबियत खराब रहे। तो चलिए भैया, बहुत बहुत स्वागत बा और अपन चैनल भोजपुरी एंटरटेनमेंट पर। तो आज हमरा अमरपाली दुबे जी के बारे में बहुत जबरदस्त न्यूज़ दे हम रहुआ सबके। तो रहुआ लोग वीडियो के पूरा देखें और वीडियो के कर दिए लाइक और चैनल के अभी तक नहीं कैले बानी सब्सक्राइब तो कर ली सब्सक्राइब। भैया आज के जो वीडियो भाई बहुत ही खास बा और एगो फिल्म के ट्रेलर काल रिलीज भइल बा एसर के म्यूजिक पर, जेकर नाम बा लव के लिए कुछ भी करेगा। जी हाँ भैया, लव के लिए कुछ भी करेगा। तो वो टाइटल तो बहुत अच्छा भैया कि लव के लिए कुछ भी करेगा, लेकिन वो मूवी के खास ई बा कि वो फिल्म में अमरपाली दुबे जी के एगो बहुत ही सुपरहिट गाना बा। जैसे अमरपाली दुबे जी तो अभी आइटम सॉन्ग खातिर बवाल मचा दिले बा। मतलब पहले तो सब सीमा सिंह के चुनत रहे, लेकिन अब एक ना एक गाना खातिर सब अमरपाली दुबे जी के चुन रहा बड़न। तो ओकर सबसे बड़ा जो कारण बा उ बा राते दिया बुता के पिया काका किया। जी हाँ भैया, राते दिया बुता के पिया काका किया जो गाना बा अमरपाली दुबे जी के जो सॉन्ग बा बहुत ज़्यादा हिट कर गई बा, जेकर कारण ये भी नेक्स्ट सॉन्ग भी कैली मरद अभी बच्चा बा। बस इसी प्रकार से आइटम सॉन्ग इनकर हो रहा बा। इनकर आइटम सॉन्ग के डिमांड बहुत ज़्यादा बा, जेकर कारण हर एक ना एक मूवी में इनकर एक ना एक गाना रहता है जो आइटम सॉन्ग के रूप में रहता है। वो फिल्म में बस एक ही गाना खातिर है अमरपाली दुबे जी, और वो गाना बहुत सुपर हिट बा। बहुत जल्द वो गाना वो लोग के एसर के म्यूजिक पे सुने के मिलनी, जबकि वो गाना के जो फर्स्ट लुक बस 10 सेकंड के जो आयल बा वो जाकर हुआ एसर के म्यूजिक पे देख सकता नहीं। बहुत जबरदस्त बा, बहुत प्यारा बा। और फिल्म जो बा लव के लिए कुछ भी करेगा, वो फिल्म के लोग ट्रेलर भी देखी, फिल्म के ट्रेलर भी अच्छा बा। तो बहुत बहुत धन्यवाद रहुआ लोग के भैया ये वीडियो देखे खातिर। हम लोग सबसे फिल्म अपन वीडियो के लेके दूसरा वीडियो लेके। तो चलिए भैया, आज के इस वीडियो में बस इतना ही बताइए। रुआ लोग कमेंट करके जरूर बताएंगे रुआ लोग के न्यूज़ कैसा लगल बा। और हाँ, हमारे और एक चैनल बा जिसका नाम बा अभिषेक पांडे। रुआ लोग के वो चैनल यही चैनल मिली, तो उस चैनल के रुआ लोग जरूर सब्सक्राइब करें क्योंकि कुछ बहुत जल्द उस चैनल में बहुत मस्त मस्त कॉमेडी वीडियोज़ आई। तो बहुत बहुत धन्यवाद भैया ये वीडियो के देखे खातिर। और चलिए, आपका दिन एकदम बिल्कुल बहुत अच्छा हो।